श्रीगौर्यै नमः। ॐ गणेशजनन्यै नमः। ॐ गिरिजातनुभवायै नमः। ॐ गुहाम्बिकायै नमः। ॐ जगन्मात्रे नमः। ॐ गङ्गाधरकुटुम्बिन्यै नमः। ॐ वीरभद्रप्रसवे नमः। ॐ विश्वव्यापिन्यै नमः। ॐ विश्वरूपिण्यै नमः। ॐ अष्टमूर्त्यात्मिकायै नमः। ॐ कष्टदारिद्र्यशमन्यै नमः। ॐ शिवायै नमः। ॐ शाम्भव्यै नमः। ॐ शाङ्कर्यै नमः। ॐ बालायै नमः। ॐ भावान्यै नमः। ॐ भद्रदायिन्यै नमः। ॐ माङ्गल्यदायिन्यै नमः। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ मञ्जुभाषिन्यै नमः। ॐ महेश्वर्यै नमः। ॐ महामायायै नमः। ॐ मन्त्राराध्यायै नमः। ॐ महाबलायै नमः। ॐ हेमाद्रिजायै नमः। ॐ अमरसंसेव्यायै नमः। ॐ अन्नपूर्णायै नमः। ॐ अमृतेश्वर्यै नमः। ॐ अखिलागमसंस्तुतायै नमः। ॐ सुखसच्चित्सुधारायै नमः। ॐ अम्बायै नमः। ॐ बाल्याराधिकभूताय नमः। ॐ भानुकोटिपुदायै नमः। ॐ समुद्यतायै नमः। ॐ हिरण्यायै नमः। ॐ वारायै नमः। ॐ सूक्ष्मायै नमः। ॐ सीतां सुकृतशेखरायै नमः। ॐ हरिद्राकुङ्कुमायै नमः। ॐ माराध्यायै नमः। ॐ सर्वकालसुमङ्गल्यै नमः। ॐ सर्वभोगप्रदायै नमः। ॐ सामशिखरायै नमः। ॐ वेदान्तलक्षणायै नमः। ॐ कर्मब्रह्ममयै नमः। ॐ कामकलनायै नमः। ॐ वाञ्छितार्थदायै नमः। ॐ चन्द्रार्कायुतताटङ्कायै नमः। ॐ चिदम्बरशरीरण्यै नमः। ॐ देव्यै नमः। ॐ कामेश्वरपत्यै नमः। ॐ कमलायै नमः। ॐ मुरारीप्रियाब्धायै नमः। ॐ मार्कण्डेय नमः। ॐ हेमवत्यै नमः। ॐ पार्वत्यै नमः। ॐ पापनाशिन्यै नमः। ॐ नारायणांसजायै नमः। ॐ नित्यायै नमः। ॐ निरीशायै नमः। ॐ निर्मलायै नमः। ॐ अम्बिकायै नमः। ॐ मृणान्यै नमः। ॐ मुनिसंसेव्यायै नमः। ॐ मानिन्यै नमः। ॐ मेनकात्मजायै नमः। ॐ कुमार्यै नमः। ॐ कन्यकायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ कलिदोषविघातिन्यै नमः। ॐ कात्यायिन्यै नमः। ॐ कृपापूर्णायै नमः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ कमलाक्षितायै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ सर्वमयै नमः। ॐ सौभाग्यदायै नमः। ॐ सरस्वत्यै नमः। ॐ अमलायै नमः। ॐ वरप्रसदायै नमः। ॐ पुत्रपौत्रवरप्रदायै नमः। ॐ पुण्यायै नमः। ॐ पुरुषार्थप्रदायै नमः। ॐ सत्यधर्मरतायै नमः। ॐ सर्वसाक्षिण्यै नमः। ॐ शशाङ्करूपिण्यै नमः। ॐ श्यामलायै नमः। ॐ बगलायै नमः। ॐ पाण्यै नमः। ॐ मातृकायै नमः। ॐ भगामालिन्यै नमः। ॐ शूलिन्यै नमः। ॐ विरजायै नमः। ॐ स्वाहायै नमः। ॐ स्वधायै नमः। ॐ प्रत्यङ्गिराम्बिकायै
నమః ఓం ఆర్యాయై నమః ఓం దాక్షాయణ్యై నమః ఓం దీక్షాయై నమః ఓం సర్వపశూత్తమోత్తమాయై నమః ఓం శివాభిధానాయై నమః ఓం విద్యాయై నమః ఓం ప్రణవార్థస్వరూపిణ్యై నమః ఓం ప్రణవాద్యై నమః ఓం నాదరూపాయై నమః ఓం త్రిపురాయై నమః ఓం